जेको असांजो आयो आहे ऐं उन जी अवल वज़ाहत सॼे दोस्तनि खे करे छॾियो त उहा बहितर हूंदी। जीअं असांजो टोड़ी ऐं लालू रोड आहे उहो 10 करोड़ रुपए जो रोड आहे, उहो इन्हनि ॿिन्हिनि यूनियन काउंसिलनि जे रस्ते सां आहे। कंस्ट्रक्शन मकुलाणी टू जखर जामक चांडियो 2 किलोमीटर आहे, उहो बि हिन में अची वियो आहे। उन जी बि पनो मूंखे हथ में आहे, उहो बि मां सम्झां थो त असांजो ऐं जीअं हाणे साईं चए थो त इनशाला मार्च ताणी इहे कम जेके कंप्लीट करे असांखे ॾींदो त जीअं इहे उते बि अचे तव्हां दोस्तनि जे साम्हूं बि तकरीर करे सघो। ॿियो नूराबाद टू जखर विलेज उहो बि हिते अचे चुको आहे रोड। ॿियो असांजो नेहाल तुनियो उहो रोड नूराबाद टू नेहाल तुनियो रोड आहे, उहो बि असांजो इंशाअल्लाह ताला मार्च अप्रैल ताईं कंप्लीट थी वेंदो। जीअं हितां हिकिड़ो रोड हुयो साईं असांजे अञा बि जीअं हमल पशगिलदारी वारो इलाइक़ो हो, वॾी कोशिशूं कयूंसीं, हर लिहाज़ खां असांखे नथो मिले। अल्लाह जी महिरबानी सां हिन महिल वर्ल्ड बैंक जे तरफ़ां CM साहब जी महिरबानी, बिलावल साहब जी स्पेशल महिरबानी, जंहिं असांखे उहो रोड असां खां पुछा कई वई, पोइ असांजे वॾे में वॾो प्रोजेक्ट आहे जो कंहिं बि MNA MP जे फंड मां पूरो न थी सघंदो। तव्हां महिरबानी करे असांखे इहो रोड ॾिनो वञे। अल्लाह जी महिरबानी खां इहो रोड हितां असांजे 12 खां वठी हमल खां शाह गोदड़े ताईं इहो रोड वर्ल्ड बैंक जे तरफ़ां असांखे बिलावल साहब महिरबानी कई आहे। जेको हिकिड़ो नामुमकिन शइ कंहिं बि फंड में हिते मौजूदगी एतिरी कोन्हे जंहिंखे इन रोड खे ठारायो वञे ऐं ठाहे सघे आहे। तंहिं हूंदे बि इहा असांजी पाकिस्तान पीपुल्स पार्टी जे उन्हनि सिमुनि जा कड़ियूं कोन्हनि, उन्हनि सिमुनि जे इन जेके नुक़सानात असांजा हिन महिल इन तक में हिन एरिया में थिया आहिनि उहो इन सिमुनि जे करे थियो। उहा बि अलाह जी महिरबानी सां असांजी स्कीम टेकअप करी वई आहे वर्ल्ड बैंक जे तरफ़ां त इहे जेके बि सिमूं नंढियूं वॾियूं उन्हनि जी रीमॉडलिंग थियनि ऐं उन्हनि खे वॾो कयो वञे, उन्हनि जी कड़ूं मज़बूत कयूं वञियूं, उन्हनि जी कैपेसिटी जेका 500 क्यूसेक जी आहे उनखे 1000 क्यूसेक जी कैपेसिटी ठाही वञे त जीअं अॻिते इन ॿोॾियुनि खे मुंहुं ॾियो सघे। और शहरनि जे लिहाज़ खां ख़ासि करे 12 खे जेका तकलीफ़ आई, 12 तालुके खे जेका तकलीफ़ आई उहा इन सिमुनि जे करे आई जो सिमुनि में पाणी निकर घटि पियो थी सघे। अल्लाह जी महिरबानी सां असांजी इहा स्कीम बि पुटअप थी ऐं अची वई आहे ऐं इहा बि वर्ल्ड बैंक एशियन डेवलपमेंट बैंक जे तरफ़ां असांजी इहा हे असांजो जेको हिकिड़ो वॾो मसइलो वारा जे पाणी जो उन जे लाइ असांजे रियाज़ुद्दीन भाई जो मां शुक्रगुज़ार आहियां जो जॾहिं हिन जा मसइला पैदा पिया थियनि, को दोस्त बोर न पियो ॾे, को इहे करणु न पियो ॾे, तंहिंमें असांजे रियाज़ुद्दीन तालुके जो सदर हो, इहो हुनजी फर्ज़ हो पार्टी जे लिहाज़ खां। उन्हनि असांजे वॾनि खे चवंदा आहिनि त क़ाइल कयो त बाबा हिन शइ खे थींदो, सॼे शहर जो मसइलो आहे, तव्हां हिन में असांजी मदद कयो। मां शुक्रगुज़ार आहियां संदसि फैमिली जो जंहिं उन कैपेसिटी में असांखे असां सां ताउन कयो ऐं अॼु असांजो अलाह कंदो इंशाअल्लाह ताला कुझु ॾींहंनि में हिन स्कीम जी बाक़ायदा हर लिहाज़ खां कंप्लीशन अची वेंदी ऐं बाक़ायदा फुल पंहिंजे उन में कमु कंदी। अॻो वेठा हुआसीं हिकिड़ी गाॾी में अचूं पिया त इहो जेको असांजो पुराणो वाटर सप्लाई स्कीम आहे इन जे बारे में सोचियोसीं त हिन खे छा कजे। ईअं न त सुभाणे मां हिकिड़ी खातो ठारायां, तव्हां मूं को ॿियो दोस्त जो हुनजो खातो ठाराए, तंहिं खां बहितर आहे त हुनजे लाइ का बंदोबस्तु कयो वञे। तो इंशाअल्लाह ताला 12 में को वॾो पार्क या अहिड़ी शइ कान्हे ऐं इहा जेका असांजी स्कीम आहे असां दिलीप भाइरनि जो वाइदो आहे त इन खे
इते तव्हांखे ॿार जे लाइ को बाइकाट तफ़रीगाह पार्क जॉगिंग ट्रैक्स इंशाअल्लाह ताला इहो हिकिड़ो तमामु ज़रूरी आहे असांजे नौजवान जो शहरनि जी ज़रूरत आहे इहा असां तव्हां सां वाइदो था कयूं इंशाअल्लाह ताला कोशिशि कंदासीं त हिन महीने ॿिनि में बि इन जो को इहो रस्तो ॻोल्हियो वञे तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां हिते आयो तकलीफ़ कयो